भाणिया। हाँ। मने लागे आज थारे आंधी आए भाईला। मामा। हाँ। आंधी आओ, चाहे लंगड़ी लूली आओ, आण तो जो थे कर। मौसम की बात करूं डोबा, तू हर बात में कन ले जावे। मुंडो दे थारो। वादा करो, शादी के बाद घर का कोई काम नहीं करवाओगे मुझसे। अरे मैं यार, छोरी शादी यार। मैं वादो करूं, मैं थारे कनूं घर को हमदो ही काम कोनी कराऊं। हाँ? सुबह कोई करे, भाई का आगे करी, काम नहीं करी। अरे मंगता, ईं कनूं आपां खेत को और बाड़ा को काम करावां। टेंशन नहीं है। बस पाणी ले जा तू फटाफट। मार, मार। हाँ, आज तो मिस्त्री माथो लगाए लगाए धापगा रे। अरे काकू, यहाँ पर आंगली बीच जगह कर खातर वे? अरे जगह यूं हुवे आंगलियां बीच में के कोई थां कन आवे और प्यार ऊं थने कहवे के ले बेटा बीड़ी फूंक और ईंके अलावा जिंदगी में कीं और रखोड़ो। बड़े हो थारा बाबा। अब जगह कर खातर है, जगह भर्ती करनी है। यो हाल। भगवान है कहाँ रे तू? काई काम काकी? मैं काई करियो थांको? अच्छा, अब थारे करण को इंतजार करूं, तू कीं करी तो ठोकूं या? मैं काई मंदिर की घंटी हूं काई, जिको आवे जिको ही ठोक जाता रहे। बेटा, अठे छोटो है ना, तने मार खाणी पड़ी, आदत घाल ले दीदी। हेलो। हाय। अरे थने ध्यान है, मारी माँ आज मने कियो कि आज के दिन अगर तू कोई भी फूटरी छोरी ने प्रपोज करी नी, बा मना कोनी कर पावे। अच्छा? हाँ, सुन, I love you. काई यो? तू फूटरी कोनी काई? I love you too. अरे थारा बात की, मैं गाड़ी तैयार कर। ल्यो काई करो, कई रहा चालां घूमने। अरे काई चालां यार, माछर मर गयो आज मां। माछर मर गयो यार, माछर मरने मने एक बात याद आई, महाराज भायली छोड़ गए, मने कोई याद शायरी सुणाओ ताकि मारो मूड फ्रेश हो जाए। ओ, पहला? हाँ, गम है यार। अच्छा, तो आपां बा जकी घर की खिड़की वे न बारी। हाँ। बी ऊपर बताऊं थने। हाँ। रोड मत, आहा। कि बारी से रोड पर देखा तो कोई नहीं था। वाह, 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 वाह। बारी से रोड की तरफ देखा तो कोई नहीं था। अरे वाह, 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 वाह। रोड से बारी की ओर देखा तो बारी में कोई नहीं था। अबे तो पाछे नीचे उतर, तू खुद ही जार देख लिया यार। मूड पूरी ऐसी ऐसी कर दी यार। कौन तू ही था मैंने। तो खुद ही खराब है मूड का।